बस कपड़ा कपड़ा मार के राखैं तो सुथरा ना, इसकी भी संभाल हो जा। जीतू। हाँ बाबू। कित जा है? बाबू, उड़ै जीरी में सपरा करया हूँ, डंगा घणा ही हो रहा सै। अरे सपरा तो करया होगा, ठीक सै ले, फेर न्यू कहूँ था बेटा, दवाई का काम सै, थोड़ा संभल के, ये चढ़ भी जाया करै है। बाबू, तू अपनी जगह ठीक सै, अर मैं भी कोई बालक कोनी रह रहा इब। कै दिन हो गए मैं सपरा करण लाग रहा, इब ताईं तो चढ़ा कोन्या। किसी बात करे बेटा, तू तो बालक है मेरे खातर। Our new कहूँ था, नींबू नींबू ले जाइए गैल, नींबू ठीक रह है। हाँ बाबू, देख, तेरी चिंता करनी जायज सै। क्यों, माँ बाप नै अपणे बालक की चिंता होया करै। ये मैं हूँ बड्डा, तू मेरी चिंता दे छोड़, अर तू छोटे आले की चिंता करया कर। छोटे ही की चिंता करनी है, वो तो ठीक सै। Our new कहूँ था, वा तेरली माँ भात मोड़न गई थी, दो दिन हो गए इन्नै, आण का नाम ए को लेंदी। आ जाएगी बाबू, क्यों चिंता कर रहा है? संजय। हाँ भाई। कित चाल्या? ड्यूटी पर जाऊँ भाई, तन्नै बेरा कोन्या? हाँ भाई, तू ड्यूटी पर तो जा सै, कोई बात कोनी, अच्छी बात सै। फेर न्यू आओगा कोड बरसी? 1-1:30 बजे सी आ लूंगा बाबू, के बात होई? अरे संजय, न्यू कुकर बोला तू बाबू तै? प्यार तै भी बोल सकै है। अरे कोई बात कोनी, ले बोलने वाली तो मैं न्यू कहूँ था बेटा, 1:30 की जगह 2 बजे आ जाइए, फेर थोड़ा हिसाब सर के बालकां में बैठै। आजकल तन्नै बेरा कोनी हवा किसी चाल रही है। जीतू, तू अपने काम तै काम रख्या कर, तू सिखाओगा के मेरे तै किस तै क्यूकर बोलना है? अरे बाबू, स्टाफ गेल्या तो बैठना ही पड़ेगा, चाहे किसा ए भी हो। संजय, बेटा न्यू कुकर बोलै है? अरे तेरा बड्डा भाई सै, कम से कम बोलना तो सीख ले। बाबू, इसका रोज का काम हो रहा है। अरे रोज का काम। बाबू, कोई बात नहीं, छोटा भाई सै हमारा, एक आधी बार कह दिया करै, इन्नै ड्यूटी पर जाण दे, तड़की तड़क का काम सै। अरे वो कल डोरी ल्याया था मैं, वो कल एक खंबा टूट गया था, उसकी डोरी ल्या धरी थी, कित सै, बेच तो नहीं आया किते? अरे मैं क्यों बेचूं था भाई, वो धरी भीतर। वो धरी भीतर। 1 बजे ही आऊंगा जब लेके जाऊंगा उसनै। ठीक है, डोरी तो ले जाइए बेटा, फेर भी थोड़ा हिसाब सर। अब बाबू ठीक सै, तू चिंता ना करया कर। अरे मैं चिंता कोनी करदा, मैं समझाऊं सूं, उल्टा मन्नै समझावै बावला बेटा। तो बाबू मैं पढ़्या लिख्या हूँ, मैं समझदार हूँ, पागल कोन्या। ठीक सै, कोई बात नहीं, जा तू कर ले काम। भाई, माँ बाप का फर्ज होया करै समझाण का। ठीक हाँ भाई, ठीक सै रे, समझ ले तू। देख ले बाबू। अरे के करां, ठीक सै, कोई बात ना, दो अन्य नौकरी लाग रहा है, रोजगार सर हो रहा है। अर बेटा, मैं तो तन्नै भी यही कहूँ था, पढ़ लेंदा तो आज तू भी मोटरसाइकिल बैठ के न्यू जाए, ये बाड़ा खुड्डां में पाँ फुड़ाए जाइए, किम्मे आणी जाणी कोनी इसमें। बाबू, मेरा भाई लाग गया तो समझ ले मैं लाग गया, उसमें मेरे में कोई फर्क मानना है के तू? बेटा, फर्क किम्मे कोनी होंदा। फेर एक बात था, वो जो तनख्वाह लेगा तो नौकरी आला तो वो ए कुहावैगा, तू थोड़ा ए कुहावैगा, तू तो फेर भी जमींदार ए कुहावैगा। बाबू, इसा है, मेरा भाई लाग गया, मन्नै उसमें खुशी और परमात्मा का मैं तो लाख लाख धन्यवाद करूँ हूँ कि म्हारे घर में, चलो मैं नहीं लाग गया तो वो लाग गया, और वो पराया थोड़ा है। तू चिंता ना करया कर बाबू, तू आराम तै बैठ के होक्का हाक्का कहंदा तो भरूँ, और किते ताश तूश में जांदा तो बाबू बता। मैं तो ताशां में भी चल्या जाऊंगा और होक्का भी आपे भर के पी लूंगा। फेर तू ध्यान दे, जो मैं कहणा चाहूँ हूँ ना, गलत कोनी कहंदा, मैं तेरा बाप सूं अर मन्नै तेरी चिंता भी सै। अर क्यों सारा दिन तो जमींदारां में उड़ै माट्टी गेल्यां माट्टी होणा, अर आके नै दो घड़ी आराम भी कोनी। देखे, ये भी पसीना पसीना हो रहा है, अर इसी गर्मी का टाइम स्प्रे करणा हंसी खेल कोनी, कंडे की धार सै। बाबू देख, काम तो करणा पड़ेगा, गर्मी हो चाहे सर्दी, यो तो जमींदारा सै। इब हम भी सेठ लोगां की ढाला किते कुर्सी घाल के बैठ गए, तो खाणे दाणे कित तै आवैंगे? बाबू, तेरा कहणा सही सै, अर मैं ध्यान तै करूंगा सपरा, तू चिंता ना करै। अरे मेरा भोला बेटा, मैं भी तो यही कहूँ तन्नै, अक एसी आला कमरा में बैठे कुर्सी पे, ताती बाल कोनी लागै। बाबू, जमींदारी में सीली अर ताती बाल कोन्या देखी जाती। तू ए तो कह्या करदा, जो करेगा वो ए खेत में तै कुछ ना कुछ लेके मरेगा। या बात तो ठीक है बेटा, करे की विद्या हो है। Our new कहूँ था, इसनै कदे स्टार्ट कर लिया कर, ले जाया कर, यो खड़्या ही ना सै उरै। बाबू, जब इसकी जरूरत होगी तो इसनै भी ले जाऊंगा। इब इस टंकी की जरूरत सै अर सपरा करणा है। इब मैं जाके सपरा कर आऊं, नहीं तो धूप होण लाग रही है फेर। मन्नै बेरा पट गया बेटा, अगर मैं जो कहणा चाहूँ हूँ ना, उस तै पहले घणा ही समझदार सै मेरा बेटा। ठीक है बाबू, मैं चालूं। ठीक सै बेटा। न्यू कहूँ था, एक आधा टूक खा ले, गर्मी कोनी सैदेगी। बाबू, दो तो खा ली रोटी अर एक सीत का पी लिया कटोरा। अरे मन्नै चालण दे, मैं सीळै सीळै सपरा कर आऊं, मैं चालूं। अरे मेरा बेटा, मेरा ही दिमाग आउट हो रहा है। देख, ऊपर तै सगर दोफार आवण लाग रही, मैं तन्नै खड़्या करया। जा बेटा, तावळा आ, अर अपणे आराम तै सपरे, ठीक है ना? ठीक है बाबू। ठीक सै बेटा। ले, मैं इस पर थोड़ा कपड़ा हा मार दूँ, फेर होक्का भर के पीऊंगा। एक बात बताता हूँ, सूते उठते ही इस फोन में बड़न का काम है, हैं? अरे वा माँ एकली लाग रही, वा भाभी एकली लाग रही, कम तै कम उन गेल्या हाथ बटवा दे। मैंने झाड़ू पोछा निमटा तो दिया। अच्छा, फिर झाड़ू पोछे का काम है? फिर भी मन्ने के बेरा, धीरे धीरे बेरा पाटैगा जब सहज सहज कर लूंगी। माँ न्यू बोली, बस बेटी भतेरा, आड़े ना करणा पूरी जिंदगी। करणा तो सै, अर फिर इस घर में आई सै तू, तो तेरी भी किमे जिम्मेवारी बणे सै, तेरे भी किमे फर्ज बणे सै, उनने कौन निभावैगा? तो निभा लूंगी, मैं कब मना करूँ? आई ने दो दिन ना होए हैं, जै पहला मन्ने काम में पेल दो तम। एक बात बता, तू मालकिन है इस घर की, काम में तो नौकर पिल्या करें, तू नौकर थोड़ा ना पागल। तेरा काम तन्ने करणा है, काम अपणा करेगी, अच्छी सब ने लागेगी। अरे ठाली बैठा तो भूंडा ही लाग्या करे माणस। इब निमटा के नै आके बैठी हूँ, मखा 2 मिनट पसीने सुखा लूँ। वा बात तो तेरी ठीक सै, पसीना सुखा ले, पर देख, मैं जो कहणा चाहूँ ना, तू उस बात ने भी समझ। आप न्यू बता दो, आप कहणा के चाहो हो, ताकि मेरे सुथरा ढाल समझ में आ जा। ये बात ने घुमाण लाग रहे हो, बता मैं के समझूं? इस घर में आई सै तू, इब तेरे ऊपर दो परिवारां की जिम्मेवारी सै, उनकी भी अर आड़े की भी। जितना मैं तो घर में सारा में छोटी हूँ, मेरे तै बड्डी मेरी जिठाणी रही अर माँ रही। अरे मैं अपणी जगह सै अर तू अपणी जगह सै, मेरी बात ने समझण की कोशिश कर। कोई भी तो ऐसा काम मत करिए अक जिस तै म्हारी नाड़ नीची हो जा, हैं? ना, ठीक है। अदब में रहिए, हर किसे तै राजी बोलिए। कोई बात तेरे चुभ भी जा, दिल में लाग जा, तो उस बात का उड़े पलट के जवाब मत दिए। ना मन है, ना तो राई का पहाड़ बण जाया करे स्याणी, अर अपणा घर सै, आपां ने बसाणा सै। ना, ना, ठीक है, आप चिंता मत ना करो, मैं शिकायत का कोई मौका ना दूँ। अर तू शिकायत का मौका मत दिए, बाकी कमी किसे चीज में मैं नहीं छोड़ूं। तन्ने कुछ भी चाहिए, किसे भी चीज की जरूरत हो, मैं ल्याऊंगा, मैं पूरे करूंगा, क्योंकि मेरा भी तो फर्ज है, तू मेरे ब्याही आ रही है, मन है। अरे ना, न्यू बावली आई ढाल मत रहा कर। पढ़ी लिखी सै, स्याणी सै, समझदार सै। ये देख, दो दिन ब्याह ने होए हैं, किसा दा सूट पहर के बैठ गई। किसा है ओढ़ण पहरण का तन्ने कति लखणा कोन्या। सुथरा सूट 1800 का आया था। वो तो 1800 का कदे आया था ना, ये 2500 का ल्याऊंगा तनख्वाह मिलते। चड़कीले भड़कीले मेरे तै ना पहरे जावें। ओ ले, नए नए ब्याह होए पाछे तो पहरया करें। तू किसी है, कति पुराणे जमाने की है भाई। पुराणे जमाने की के बात हुई, मन्ने सिंपल रहणा अच्छा लागे है। अरे या तो मेरी बात सुन, या बात तन्ने घणी बढ़िया कही। वो कहा करें ना, सादा जीवन और ऊंच विचार। आदमी साधारण रह लो, अच्छा लागेगा। और एक बात बता, ये तो नए नए चोंचले दो ही दिन के होया करें। वो ही तो, ये मन्ने कोनी भाई, जिस तरीके तै मन्ने रहणा पसंद है, मैं उसे तरीके तै जिसा कंफर्टेबल महसूस करूंगी, न्यूए तो रहूंगी। फिर भी साल दो साल तक थोड़ा हाथ ढंग का रह ले। कल ने नहीं लुगाई पता ये बात बनाया करो, हमने तो कोई दिक्कत कोन्या। ए फलाणी बुआ, उसने तो ओढ़ण पहरण का ना बेरा, के मुंह पहर के बैठ जाए। ठीक सै फिर, जिसी आपकी पसंद है उस हिसाब की शॉपिंग करवा ल्याओ। ए बावली, किसी छोटी बात कर दी है, के शॉपिंग की बात। देख, मन्ने तो टाइम सै नहीं, ये ले पीसे, अपने भी ले आइए जो भी तन्ने चाहिए, अर भाभी के भी ले आइए, माँ ने ले जाइए गेल्या, कह दूं? कह दूं, गिणे है, ले बता। ले, मैं 500 दे दे, मैं तो मोटरसाइकिल में तेल गलाना है, सारे खोस लिए भाई। ऑनलाइन चल है ना? हाँ। फोन पे कर दिए तो मोटरसाइकिल में तेल गलवाओ जब। ठीक सै। हाँ। देख, मन्ने जो बात कही ना, ध्यान राखिए स्याणी। क्या का ध्यान रखूं? सारी बातां का। हाँ, ठीक है। देख, न्यू भूंडा मुंह करके ना कहवै भाई। हाँ, हाँ, ठीक है। हाँ, पीसे मिलने पाछे तो लुगाई ने राजी हो जाना चाहिए। हाँ, ठीक है, फिर दिवा ल्याऊंगी एक सूट तेरी भाभी ने, न्यू कहता होगा। सूट की भी और घर की भी सारी जिम्मेवारी है तेरे ऊपर, समझ ले मेरी बात ने। ठीक है। शिकायत का मौका नहीं मिलना चाहिए। ना चिंता करो, जब मैं कहने लग रही, बढ़िया ढाल संभाल लूंगी सारे घर ने, फिर क्यों चिंता उठा रहे हो इतनी? ठीक सै। ये वार ना होती। जा हूँ ड्यूटी पे, 1 बजे आ लूंगा। अच्छा। ठीक सै। ठीक है, चलो रोटी घाल दूं। ना, आके खाऊंगा। आके खाओगे? हाँ। ओहो, देख के सुथरी लागे मेरी देवरानी काम करदी। अरे, तो मेरा बहुत घणा सहारा हो गया काम का। ले, मैं करवा दूं। ना, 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 मैं अपने आप कर दूंगी, ये थोड़ा ही रह रहा है। फिर थोड़ा ही रह रहा है, जब मैं कहूँ, ले करवा दूंगी। कोई ना, आप और लाग रहे थे करण। फिर पहला सारा काम मन्ने करना पड़ा करदा। अरे तो मेरा बहुत घणा सहारा हो गया, सारा काम तू कर दे, मन्ने तो बेरा कोन पड़दा कोड बर घर का काम बणा है। यो तो आपका बड़प्पन है, मैं कित काम करूँ, एक आधा काम करवाओ हो, उसमें भी न्यू कह दो, ल्या मैं हाथ बटवाऊँ, किमे तो कर लेण दो। एक आधा काम का बहुत सहारा हो जा है। ये तो हम काम करवाओ ना, मन्ने बेरा कोन पड़दा, कोड बर काम बण्या, कोड बर नहीं, नहीं तो पूरा दिन काम में लागी रहंदी मैं एकली। हाँ, न्यू तो हो जा है। मैं धुआ दूँगी, तू मांज दे, मैं धो दूँगी। अच्छा, वो तेरे देवर है ना, रुपये दे के गए थे, तो वो सूट दिवा ल्याओगे मेरे ते? हाँ, दुआ ल्याऊंगी, इसमें पूछने की बात है? अक माँ की गेल जाऊँ? तम न्यू करियो, माँ ने ले जियो, मैं घर का काम कर लूँगी, तो छोड़ दे। अच्छा। हाँ, माँ ने फिर भी बाहर का हेर फेर का बेरा है, मन्ने इतना बेरा कोनी। फिर मैं तो न्यू ही सोच रही थी, जेठ जी आपने रुपये दे के जा रहे हो, तो आप भी चाल पड़ो, एक आधा सूट आप अपना भी ले आओ ए। ए ना ना, मन्ने कोन जरूरत बेबे, मेरे धोरे तो घणे पड़े नए नए। तू फिर भी नई नई है, तेरे सुथरे लागेंगे नए सूट। मैं तो पुराने और के नए सूट पहर के कित जांगी बे। अरे मन्ने कौन थी, पहला तो मैं घर में एकली पड़ी रहंदी, इब तू आगी, आप ही दोनों बोल बतला लेंगे। अर मैं न्यू कहूँ, अपने पड़ोस में कोनी, दोनों दुरानी जिठानी कट्ठी पानी लेण जाया करदी, अर मेरा इतना लू जड़या करदा। अरे तो तू भी आगी, आप ही दोनों कट्ठे काम करया करांगे। मेरे तो पानी पुनी कोनी ल्याया जा, मेरे पे कोनी बोझ चाले, मन्ने तो कदे करे ना राख्या। फिर मैं कर लूंगी काम है, वो दूसरे तो न्यू दिखांगे ना, दुरानी जिठानी जावा है। अच्छा। वो पकड़ा दे बर्तन उर्तन। मैं तन्ने कोई कहूँ तू ल्या दिए, मैं आप ले आऊंगी पानी पुनी। ना ठीक है, कोई दिक्कत वाली बात कोनी, काम तो मैं करवाए दिया करूंगी। इब वाए बात है, मैं साग सुग काट दूँ, आप बना दो रोटी, गर्मी में भी ना बढ़ा जाता मेरे पे तो। और ऊँ भी माँ न्यू कहवे थी, अक तेरी जिठानी रही काम करण ती सही है या। हाँ, फिर मैं करण लाग रही काम की, मैं तन्ने कित कहूँ काम कर लिए। हाँ, और ठीक है, तो फिर मांज ले, मैं बैठ के के करूंगी जब तू ही मांजण हाँ, मैं मांज दूँ, जा तू आराम कर ले, गर्मी घणी हो रही है। देख, इब तो मेरे भी दुरानी आएगी, बराबर की आएगी काम करवाण में। अरे ये दो बर्तन ही मांज दूँ मैं, बाहर कर लाऊँ, या बालक से कर लेगी आराम। मान ले, छोटनी तो इब आई सै, बडनी तो सारा ज्ञान सै, के उसते भी किमे बतानी पड़ेगी। ज्ञान का मन्ने बेरा कोनी। फिर नमस्ते माँ। खुश रहो बेटा। आ ली तू? हाँ, ना मेरा भूत बैठा सै उरे, आ ली के तू। अरे भूत आली, तू 2 दिन की कह गई थी, 4 दिन माँ का बड़ी सै। ले सुन ले, तेरा लाल कह है, जब ईब कोनी बोल रहा, ईब तो बेरा पिट जिया ना। एक बात बताओ भाई मन्ने तमी, मैं अकेली गई होंगी, सारा घर बार आड़ा ही था, किमे उठा के कोनी लेके गई थी गेली। माँ मेरी बात सुन, तू कुछ नहीं ठा के लेके गई, हमने तेरी जरूरत सै, हमने घर में तू चाहिए, नू कोन्या कि तू 2 दिन की कह, 4-4 दिन अपना बाहर घूमे जागी। किसी बात करने लग रहे बेटा, आज तो चौथा दिन सै, आज तो आई ली उल्टी। चलो ठीक सै, आ तो ली। हाँ। ठीक थे मेरे मामा रे? हाँ, सारे बढ़िया हैं, सारे ठीक ठाक मुड़ आई ना? हाँ, दाऊं सुथरी ढाल, सारे नू कहा था, म्हारे भांजा के सिर पुचकारिए ले। अरे मेरे खातर के कहा था? तेरे खातर तो नू कही थी, जांदे दो चार गाल काढ दी, लड़ तेरी माँ ने कोनी कही, अगर बटे हुआ सिर पुचकारी जांदे। बताऊं ना, आंदे ही तो लाग गया था सुनान खातर। बाबू, तेरी भी ना जांदी कोनी मेरी माँ के मैं खोल कर। भाई, मेरी तो सासू सै, वा तो कह सके है। बुलावे थी, चल जाइयो। हाँ, या बात होई ना, मनु था, वो तेरी बेबे भी आ रही है ना। हाँ, आ रही सै। इबे तो उड़ै ही सै, 2 दिन डटेगी। ना तू सर पे चढ़ा कर मेरी माँ अरे, सर पे कोन चढ़दा, इन्हें नहीं, जब मैं टोकू टोकू ने, तो या अंबर में छेद कर दे, तने बेरा सै कि नहीं? रहण दो, रहण दो। रहण दे, रहण दे। ना बोलो ना। एक बात तो है, खा खा के बड़ा चोर मार के पल्ला ही हो के आई है। मैं तो थी ऐसी। इसी थी तो इसी है, फिर किमे सवाया रही है। फिर बाबू तू क्यों बाट देखा? तू भी 2-4 दिन होया ओड़ा मेरे मामा का, तू भी खा के ऐसा हो जाएगा। अरे मैं कोनी सुथरा लागूं। अरे नू कहवे थी मेरे जीजे ने घाल दिए, 4 दिन तो भी मैं उरा ही सूं। चल जाइए मिलण खातर, वा भी बाट देखे सै। अरे मैं सुथरा कोन लागूं, नहीं चल्या तो जा, बटेऊ सूं उनका ब्याह रख्या हूँ। फिर बटेऊ सै। तू नू करियो तो नू बकवास मारता रहेगा। तू जाके उन बहुआं ने देख किमे काम धंधा कर रही कि ना कर रही, सुथरी ढाला जा। के बात है? काम बे किमे करदी कोन्या के? अपना आप तो सारा उनने बेरा सै, जो उनने करना, तमने बताने की जरूरत कोन्या। अरे, ढाल की बात ना कहा करो इसने, इसने तो न्यू कह दिया, रो आड़े कुर्सी पर धरी जा, जब तो लागा सुथरी। अरे, वो बालक एकले दुखी हो रहे, जाके संभाल ले ना। तो इब दो दो बहू आ रही सै, इब भी कुर्सी पर ना बैठूंगी? और ना सर पे बैठ जिया, कुर्सी पे क्या ना बैठा है? तो बैठन दिया है। मैं तो किम्मे कोनी कहंदा। मैं खड़ी हो ले बे। कह भी दे हर फेर का, मैं तो किम्मे कोनी ए कहता। भगवान, मैंने घूंट बंद होगी कि नहीं, बिना लोडिंग का स्कूटर तो। बस करीब हो गए भाषण पूरे के, और भी किम्मे सुनाना बाकी रह रहा है? और के सुनेगी? या गर्मी हो रही है इतनी कि मैं चाय पानी तो फिर नहीं। गर्मी हो रही है तो क्यों आई फटक फटक कर दी? देख ले भाई। बाबू ठीक कह वा, तू भी आंदे को घर में चाय पानी पीण नहीं दिया, आंदे तू भी सर पे चढ़ लिया जमा। अच्छा, या चाय पानी बनाएगी ना मैं दूंगा? वो तन्ना थोड़ा देनी है। हाँ। कोड बराई थी भैया। इब आके बैठी थी, आंदे ही सर पै आई है जमा। ससुरपा ना और के कराएगी, इतनी गर्मी हो रही और ऊपर तै तेरे भाषण सुनने पड़ जाए। एक बात बता भाई, मैं इंद्र महाराज सूं के बारिश करवा दूं आड़े, तो भी मन्ने ये कहण लग गया। बाबू, और किसने कहा है? छोटा सा तो परिवार है अपणा, इब बहुआं तो कुछ कह नहीं सकदा। मैं तो तन्ने, संजय ने अर मेरी माँ ने कह सकूं, थम मानोगे जब ठीक अर ना मानोगे जब ठीक। बेटा, मैं न्यू कोनी कहंदा, बीरबानी ने थोड़ा धमका के रखे ना तो ठीक रहा करे, तो कोनी समझे इन बातां ने। न्यू बता, जा तू भी खा ले रोटी पाणी, अर मैं एक बार नोहरा में जाके आऊं। ठीक सै, जा। हाँ। ए, हुक्का धर दी ठा के। ठीक है बाबू। हाँ, मैं न्यू कहूँ थी, वा रेखा सूट ल्याई थी नजर का, अर मन्ने भी दुआ दे एक आधा सूट। ये सूट कोन रह रे जमाए। अरे बावली, उसका घरआला तो सरकारी नौकर सै, अर तेरा घरआला जमींदार सै, 2 किल्ले की खेती करूँ हूँ। फिर? अर तू चिंता ना करे, फसल पक्का तैयार हो रही है, फसल मंडी में जान दे, तू चाहे दो सिमवा लिए, पर ईब ना बोला थोड़े दिन। जमींदार है जदे तो मैं बोलती कोनी, ये 2 साल में कई सूटां की, तमने सूट सिमाया याद आ, कद सिमाया था? बात तो तेरी भी ठीक सै, पर के करै, यू जमींदारी का काम ए इसा हो है। एक टाइम पे हाथ में मनमाने लाख रुपये हो, अर एक टाइम पे मनमाने चा जोगे पीसे ना हो। फिर किसे पे ले लियो उधारे सुधारे? अरे किस पे ले लूं बावली, इब स्प्रे करया मन्ने पाछले हफ्ते, उसके पीसे भी चाचा मांग के ले गया था। अरे इब और मांगूंगा तो के कहेंगे वो? वा रेखा कहती, न्यू बोली तेरा देवर मन्ने रुपये दे के गया सूटां खातर, न्यू बोली तू भी ले ले जेठ जी पे। इब उसने के बताऊं, कड़े ते ले लूं मैं रुपये। चिंता ना करा तू, सब कुछ टाइम पे हो जाएगा, टाइम आण दे। अर तू तीन-तीन ना करा, 6000 का ले आइए। बस भगवान आगे या दुआ कर, म्हारी फसल ठीक ठाक कट जा, ठीक रेट लाग जा, अर रेट लाग गए पाछे घर में पीसे पीसे, बस थोड़े ही दिन डटी रहो। ठीक है, डट रही हूँ मैं तो। अर तार तुर दांव ला दियो, कदे डांगर फेर फसल ना खराब कर दे। पाछली गेड़ जमा खराब कर दी थी, जमा थोड़ी फसल हुई अपने। अरे जमींदार का तो परमात्मा भी दुश्मन हो रहा है, पशु भी दुश्मन हो रहे हैं। जब देखे जमींदार के खेत में डांगर बड़ जा, जब देखे को उजाड़ कर जा। म्हारा तो सब कोई बैरी है। 2 किल्ल्यां में के कमा ले, के खा ले। अरे इस खेती तै मैं भी दुखी हो लिया हूँ। स्याणा, मन्ने भी दिखा तम दुखी हो रहे हो। जदे तो मैं किमे कहंदी कोन तमने। इब 2 साल में एक सूट की कही थी, अर नहीं तो मेरी दुरानी की ढाल मैं भी ल्या सकूं थी किमे किमे। हाँ भागवान, समझदार लुगाई के ये काम हो सै। ना तो लुगाई चाहो ना 1 मिनट में घर नै उजाड़ दे। अर असली बीरबानी वाए हो सै जो अपने घर के हालात देख के अपने घर में गुजारा कर ले। हाँ, या बात तो तम भी ठीक कहो। अर नहीं उसकी के रामफल की बहू ने देखो ना, रोज की रोज कुआ किमे, कुआ किमे, वो भी खेती करे है, अर फेर भी नू कोन देखदी, इतना कर्जा ठा रखा है, इब कर्जा आले सर फोड़े उनका। भागवान, या बात तो मैं तन्ने समझाना चाह रहा हूँ। मैं कर्जा ठा के तेरे खातर चीज ले आऊंगा, कल नै आड़ती लठ लेके म्हारे बारणे आगे खड़ा रहेगा, उसमें भी तो म्हारी ए बेइज्जती है। ना, ना, इसे सूट मन्ने कोन पहरने, कर्जा आले सर फोड़ दे हांडे। के फायदा इसे सूट पहरण का? इसतै अच्छा अपने जो सै वे ठीक सै। तेरी समझ में आएगी, या बहुत बड़ी बात सै। अर मैं तो नू कहूँ हूँ, जिसा म्हारे घर में है, उसमें गुजारा करना सीख। आज तो हम दो हैं, कल नै भगवान की दया तै चार भी होंगे, कल नै बच्चां का भी देखना है, उनके ब्याह शादी भी करने हैं, अर परमात्मा नै चाही धीरे धीरे करके हम 10 रुपये जोड़ भी लेंगे। अर मन्ने तो सब तै घणी चिंता माँ अर बाबू की सै, उनने देखे नै इन 2 किल्ल्यां पे सारी उम्र बिता दी, हम भी पाले पड़ोसे, म्हारा ब्याह भी करया अर सुथरा करया ब्याह भी, मान्ने है? हाँ, सही कर दिया। अरे भाई लाग गया, परमात्मा नै चाही, वो भी कुछ ना कुछ म्हारे कान भी सोचेगा, मैं उसतै कर लूंगा बात। ठीक है, तम कर लियो, थारे भाई पे मांग लियो किमे उधारे सुधारे मांगो तो। हाँ, कर लूंगा। बाहर तै तो ना ठाइयो बे, क्यों ब्याज नै रुपये ठाओ तम। बाहर तै तो क्यों ठाणे सै, मैं बावला थोड़ा हूँ। कदे बाबू नै बात करूंगा अर ना संजय नै करूंगा, मन्ने भी दिखे सै थारा त्योहार आण लाग रहा है, साल भर का त्योहार सै यू, अर इस पे नहीं दुआओगे तो और किस पे दुआओगे? सही कहो जी आप, साल भर का त्योहार है, अर जुकर आप कहोगे ना, मैं न्यूए कर लूंगी, अर बस मेरा सुहाग अर भाग बण्या रहो, और मन्ने किमे कोन चाहिए। अरे चाहिए क्यों नहीं बावली, तीज त्योहार पे सब कुछ चाहिए, अर मैं ल्या के भी दूंगा, नू माड़ा मन ना करे तू। ठीक सै जी, मेरी सारी समझ में आ गई। और वो डांगर भी घाम में बंध रहे थे, आज तो मेरे ध्यान ए कोन रही, सूटां के चक्करां में। हाँ, तू भी तो बतून हो जाए, तन्ने मौका मिला नहीं, हर बातां में हो जाए शुरू। सारी हाण खेत में रही जाओ, इबे मौका मिला बात करण का। चलो कोई नहीं, तू कर ले डांगरां का। पानी पिया आऊं। ठीक सै। हे परमात्मा, म्हारे भी दे दे 16 दिन। इसा काम हो रहा है इस जमींदारी में तो, थोड़े थोड़े पीसा बाबत भी लोगां के मुंह कान्या लखाणा पड़ै है। बेरा नी म्हारे दिन कद सी फेरैगा तू। रेखा, के करण लाग रही बेटा? शीशा लाग रहा है। शीशा तो लाग रहा सै, यो सारी हाण शीशा देखण तै भी काम कोनी चाले बेटा। इब नू देख, कई दिन हो गए तन्नै भी आई नै, तो उस बढ़णी गेल किमे हाथ बटवा दिया कर उसके भी काम का। तो करवाण लाग रही माँ, जिसा मेरे पै बणै हो उसा तो करूँ ए हूँ। किमे ना समझ में आवै, ना बणदा हो तो उसतै पूछ लिया कर। वा तेरे तै पहलां की आ रही सै, समझदार भी सै, बता देगी वा तन्नै। ठीक है माँ, मैं कद नाटू हूँ, अर जिसा मेरे पै बणै उसा मैं लाग रही करण, इब वाए बात सै, वा आगा आगा करे जा तो मैं हाथ में तो खोसूं कोन्या। बेटा, हाथ में तो कोनी खोसै ना, फिर भी तू छोटी सै, तन्नै समझणी चाहिए या बात। जाके पूछ ले उसतै, नू कह दे, ले जीजी, यो काम मैं कर ल्यूंगी, तो किमे घटै कोन्या अपणा। मैं कितना काम करूं? ले, इब्बे तो नू कहवै थी, सारा काम अपणा आप कर लिया आगे आगे। अर इब नू कह कितना क करूं, कितना क ना, कितना काम सै मेरा नू बता। खेत में तो थारे ताईं भेजदे कोन्या हम, अपणे आप संभाल लिया है छोरा। सै तो यो घर घर का ही, उसके साथ मिलके कर लिया कर। हाँ तो ठीक सै, करण लाग रही। हे बेटा, तन्नै तो नू लागै है जाणै मैं छोह मार री सूं। देख, नू ना सोचिए भी मैं थारे दोनों में किमे भेदभाव करूं सूं। मेरे खातर तो जिसी वा है ना, उसी तू है। भेदभाव क्यां तै ना करती माँ, तू उसकी मेर लेण लाग रही। वा तो खेली खाई है, घणे दिन हो गए उसनै आई नै, अर मेरी तो उम्र सै इबै माचण गाचण की। ए बेटी, तो मैं कौन सा नाटू सूं भी किमे पैरो ओढ़ो ना। अर नू बता, तू तेरा सूट ल्याई एक, एक उसका भी ले आंदी, के बिगड़ जांदा? अच्छा, तो ये सूट का रोला सै? मेरे आदमी नै रपिये दिए थे, मैं ले आई, वा ले आवैगी अपणे आदमी पै लेके। तो बेटा, मानू सूं, संजय नै तेरे तै पीसे दे दिए, तू ले आई, तो संजय तै तो नू भी तू कह सकै थी भी एक सूट के और फालतू दे दियो पीसे। घर की तो बात सै अपणी, वा के पराई सै, वा भी तो इसे घर की सै। क्यां तै कह दूं, हमने ठेका ठा रखा है सारा का, उसका आदमी के कमाता कोन्या, ले आवैगी वा। बेटा, किसी बात करण लाग रही सै? आज तक उसनै नू कोन्या कही भी हमने ठेका उठा राख्या सै के, अर तू काल की आई अर आज तू ये बात करण लाग गई। मन्नै ना बेरा माँ इस बात का, ठीक सै, म्हारा खर्चा पाट जा, वो ही बहुत बड़ी बात सै, मन्नै ठेका ना ठा रख्या सबका, ठीक सै। अर रही सूट साटां की बात, ये मेरी होड़ करेगी के वा, हैं? तो उसकै भी नू बता दे, वा भी तो बालक ही सै, नू तो सै कोन्या भी वा बुड्ढी हो ली। उसका भी तो जी करदा होगा भी मैं भी मैं के करूं, मेरे खसम के भरोसे थोड़ी ना ब्याह राखी है वा, हैं? मेरा आदमी लाग रहा सरकारी नौकर, अर वा दिहाड़ी आले कै ब्याह राखी, तो जिस हिसाब का ब्याह राखी, उस हिसाब की तो जिंदगी काटेगी। यो भेदभाव ना अच्छा कोन्या होता ना। जे वो नौकरी पे जा सै ना, तो वो भी खेत का सारा संभालण लाग रहा सै। कदे संजय तै नू कोन्या कही के भाई तू खेत में चाल। आज जो संजय लाग रहा है ना, उसे की मेहरबानी सै। जे अगर वो खेत का ना करा, वो अपने सपने ना मारता, तो यो दिन कोनी देखणा संजय नै। सबकी है ना अपनी अपनी लाइफ होवै, अपना अपना टैलेंट होवै है, ठीक सै, अपनी मेहनत तै लाग रहा है, किसी का कोई गुणशान ना है। वो हमनै बेरा सै ना, अपनी मेहनत तै लाग रहा है, क्यूकर लाग रहा सै वो। मन्नै इस बात तै कोई मतलब कोन्या माँ, ठीक सै, मेरे तै फालतू लेक्चर देण की जरूरत ना, मेरे पै जिसा बणैगा तो करूंगी, ना तो कोन्या करूं। बेटी, किसी बात करण लाग रही सै तू? आज तक उसने ऊंची आवाज में मेरे सामने कदे बात ना करी। अर तू जो बात करण लाग रही ना, ये तो घर पड़वाण वाली बातें होवै सै सारी। न्यू घर पटेगा तो पटेगा, मेरे बस का ना है। बेटा, लुगाई का हाथ में होवै सै घर नै जोड़ के राखण की, अर तू ये के बोलण लाग रही सै? इबे तन्नै आई नै साल भी ना होया है, साल तो छोड़, 6 महीने भी कोन्या होया, अर तू इसी इसी बात करण लाग रही सै। किसी बात करण लाग रही हूँ? क्यों खामखा मेरे सिर हो रही है माँ? के सिखा के भेज दी तू किसे नै? किसे नै किम्मे ना सिखाया, जो मन्नै दिखण लाग रहा ना, मैंने उसे हिसाब तै बात करी सै। अर तेरे तै के माड़ा कह दिया, एक सूट की तो बात थी। तन्नै किमे दिखता ए तो कोन्या, किमे दिख जा तो सारी ये बात हो जा। अर खामखा मेरे मतलब जद्दण लाग रही है आके, बढ़िया फ्रेश मूड था अपणा, लाग रही थी काम करण, टांग अड़ा दी बीच में आके। अच्छा, अड़ै शीशे आगे खड़ी होके निहारण लाग रही थी अपने आप नै, यो काम था? ठीक सै, तन्नै तो सिर में दर्द करण तै मतलब सै। ले बताओ, आई नै 10 दिन होए कोन्या है, अर बोल बोलै है इतने बड़े बड़े, बेरा कोन्या के चाहवै सै या। अर मन्नै इन तै बात करनी ए पड़ेगी, नू तो पार कोन्या पड़ै नै, ये तो घर उजाड़ के छोड़ेंगी नू तो। संजय। हाँ बाबू। बेटा, न्यू कहूँ था, यो नाड़ में तेरै सणक आ रही है। कई दिन की आ रही है। हाँ, तो फिर तू गोली दवाइयां नै क्यों लेण लाग रहा है? तोड़ू आ जाएगा, तेरा दादा सुरते तोड़ण लाग रहा है। गया था। के बोल्या? बोल्या, "बैठ आड़ै।" बैठ गया, अर गोड्डे पै टिकवा कै नाड़ अर मारा झटका, दूणी दर्द हो गया। अरे दर्द दो एक बार तोड़वा ले, फिर ठीक हो जाएगा, एक बार तो दर्द होया ए करै। बाबू, कति जोते तोड़ देगा, उतना बेरा नहीं। किम्मे कोनी करै, ये पुराणे तजुर्बे हैं, अर गोली दवाइयां तै तो दूणा आकड़ेगा। कुछ तो ना बाबू। अच्छा, न्यू कहूँ था, छोड़ इन बातां नै तू। हाँ। यो प्लाट अपणा मेरे यार देख, सूना पड़्या है। इबकार तनखा आ जाए ना, तो किमे पीसे मन्नै दे दिए, इसकी चार दीवारी करवा देंगे। बाबू, तनखा कई लाख आवैगी। कई लाख क्यों? 30-35 हजार। फिर 30-35 हजार में तो न्यू समझ ले, 20 हजार में 4000 ईंट आवैंगी। फिर घर के खर्चे कोन्या? अरे घर के खर्चे हिसाब तो अपणे जमींदार में नाज पान तो हो जा है, है ना? अर देख, सूने पड़े प्लाट में कोई ना कोई को टेम्पू खड़ा कर दे है, को वा गाड़ी खड़ी कर दे है, अर को दिन में फिर आड़े म्हैस बांधण लाए, न्यू कहें म्हारा ए सै। काबू साचा अर झगड़ा झूठा। न्यू क्यूकर कहेंगे म्हारा ए सै बाबू, म्हारे तो नाम रजिस्ट्री रही इसकी। रजिस्ट्रियां नै कोई कोनी बूझदा, न्यू कह देंगे कब्जा हमने कर राख्या है, म्हारा सै प्लाट, हांडे जे पन्ने ठाए। बाबू, कमाल कर रहा तू तो। न्यू किसकी हिम्मत होगी? दूसरे की चीज में कोई दूसरा थोड़ी ना कब्जा कर सके है। के कहे, न्यू क्यूकर कब्जा कर लेगा? हमने तो लोगां के किल्ले किल्ले जांदे देखे हैं। बाबू, वो टाइम दूसरा था अर यो टाइम दूसरा सै। टेम सारे एक से हो हैं, माणस का हाथ डोर छूट जाए ना, फिर किम्मे कोनी ठियावै। अर मैं ठीक कहूँ हूँ बेटा, तम पढ़े लिखे सो, तम पढ़ाई पढ़ रहे हो अर हमें कढ़ोड़े सां। हाँ तो ठीक सै बाबू, जीतू नै भेज दिए, भट्ठे पर चल्या जा, अर ईंटां का भाव पूछ आवैगा, किमे तो लाख एक रुपये मेरे अकाउंट में पड़े सैं, किमे या तनख्वाह आ जाएगी, इसकी करा ले चार दीवारी। हाँ, या बात लागी ना राह, आड़ै गेट ला देंगे अपणा, डांगर बांध दे, तूड़ी घेर ले, सौ काम आया करै। अरे के सुरेंद्र तो भाई मान्नै ए कोनी ना, लेवै रोज आड़ै टेम्पू खड़ा कर दे है। अरे इब एक बहाना और पा रहा है, बोल्या भाई मेरी तो आसंग ए कोनी, एक हफ्ता है टेम्पू नै आड़ै खड़े नै। तो एक बात बता बाबू। हाँ। इसका बेचारे राह तो सै नी, अर जब म्हारे प्लाट में यो खड़ा कर दिया, तो यो के खा है किमे? अरे रोज का खसमाना थोड़ा होया करे, एक आध दिन का होया करे। एक बात बता। और दूसरी बात, साधन चलदा सुथरा लाग्या करे, खड़्या तो यो भी जरेगा। जरे तो गा। हाँ, तो फिर इसका जगह तो कोनी और किते खड़्या करण की। अरे कोई चीज में तो साझा होया ए करे। अरे जगह ना तो किसे नै किराए पर दे दे, सन 100, 50, 500, 400 किमे न किमे अगला देगा। यो खड़्या खड़्या दूध देगा आड़ै। जब म्हारे के यो पां पै पां टेक रह्या सै। पां पै पां टेक रख्या है, भुंडा लागे है न्यू खड़्या। डांगर ढोर हम ले रहे ना, हमनै आड़ै म्हैस बांधणी पड़े है। अर म्हैस तै याद आया, हाँ। वो मेरा काका सुरजे कह था, ले एक झोटड़ी है ताजी ब्याई, 95,000 रुपये की दूंगा, 12 किलो दूध दे है, तेरे बाबू तै पूछ लिए। ना भाई, कोनी ले इतनी महंगी म्हैस, कोळवी ही ल्यावांगे। तन्नै बेरा 95,000 की ल्याके नै अर वा 12 किलो धोखे देगी, और ओपरा खूंटा में इनके वजह 12 किलो भी ना दे, फिर के कर लेंगे उसका? बाबू, दूध का डांगर आवैगा तो उसके तो पीसे लागेंगे। इब तो को 30-35 की, 40 की सी ल्या बांध देगा, वा दो दिन धोखा कोन्या दे, आंते लात मारेगी, हैं? के फायदा होया? दूध क्यां तै कोनी देगी, बढ़िया सेवा पाणी करांगे, दूध तो बच जाएगी। अर घटोतरी कानी ना चाल्या करो, बढ़ोतरी कानी चाल्या करो, दो आने बच ज्या थारे। अर मेरी बात सुन बेटा, पीसे खराब करणे बड़े आसान सै, कमाणे बड़े मुश्किल हो जाए हैं, तो पीसे बचा लिया करो। या बिना दिन गड्डी ठियावै है ना, इन्नै न्यू उड़ाओगे तो घरां के बचेगा? हाँ, ठीक सै बाबू, बचा लूंगा। जाऊं इबे। ड्यूटी पर तेरा ताऊ सुरता भी जाया करदा, मास्टर है साइकिल पर जाया करदा, अर तम यो घोड़ा लेके चाल पड़ो। वो टाइम दूसरा था, यो दूसरा सै। टाइम तो सारे एक से हो, तन्नै कित जाणा है, मन्नै बेरा तेरे पां तळै आग बळण लाग रही है, कित जागा? का फोरमैन का फोन आ रहा है, एक लाइन जोड़नी जाके, वार होण लाग रही है मन्नै तो। फोरमैन तै 500 रुपया तेल फूक दे, 1000 रुपये रोज की ऊपर दी हुई नौकरी के हिसाब तै। तेरी तो यही बात सै बाबू सारी। हाँ, मेरी तो यही बात सै, थारी ठीक सै भाई, कर लो काम। सब के मैं आगे तै आगे करण लाग रहा हूँ, फिर भी जणू मैं घर के बारे में सोचता ए कोन्या किमे। पूजा ए, इंगे ना के दिखाऊं? कितनी बार की बोलण लाग रही हूँ। देख, तेरा देवर मेरा करवा चौथ पे सूट लेके आया। अच्छा, ले भी आया के? देख, या सलवार है, जो आजकल कपड़ा चल रहा है ना, उस कपड़े में है, है ना सुथरा? हाँ, सुथरा बेबे। कितने का आया? 2200 का। 2200 का? महंगा ही हो तो है ना? हाँ, महंगा क्यों था? न्यू मत ना छेड़ बेबे, न्यू खराब हो जाएगा यो। हाँ, मैं तो देखूँ थी, देखण में भी खराब होगा के? देख तो लिया इबे, और कितना देखेगी? देख, दूर तै देख ले बे, मन्नै यो पहरणा करवा चौथ पर, खामखा खराब हो गया तो इतने महंगे सूट का किते तै ल्या के दे देगी? ना बेबे, मेरा तो कोनी ब्योंत ल्या के देण का। तू भी ल्या रही होगी सूट तो करवा चौथ का, तू अपणा ना दिखावे। ना बेबे, इबे तो तेरा जेठ ले आया कोनी सूट। ना लाया है? फिर कद ल्या होगा? तड़कै तो करवा चौथ है। बेरा नी, ल्याण की कह था, न्यू बोल्या किते तै जुगाड़ हो गया तो रुपया का ल्या दूंगा सूट। बता, तू भी इतनी निर्भाग है। न्यू बता, एक करवा चौथ के सूट का रुपया का जुगाड़ ना हो सकता, फिर के करण नै जाया करे वो दिहाड़ी पे? फिर बेबे, दिहाड़ी आले कोए रुपये दे दे टाइम पे, कोए कोन देंदे। इब उसमें वो के करे? तेरा तो जी तो बळता होगा, सब नए नए सूट पहरेंगी अर तू घिसे पिटे में करवा चौथ मनावेगी। ना ए, के सूटां का हिसार करवा चौथ मन्या करे? करवा चौथ तो जब ए मन्या करे, जब ए लाग्या करे यो बरत, जब नए नए सूट आवे अर मेकअप का सामान, जितना भी सुहाग का सिंगार होया करे ना, सब बढ़िया बढ़िया ब्रांडेड आवे। खैर, तन्नै इन बातां की के नॉलेज, तन्नै सदाए गोबर गेरया है अर गोबर ए गेरेगी। मेरा तो पाछे नै भी ठाडा ब्योंत था अर आगे भी लाग्या लुग्या बटेऊ मिल गया। करम होवे ये तो अपणे अपणे, तू दिहाड़ी मजदूरी आळा का रही। आए, काम तो करम होया करे, अर तू के बोली मारे, गोबर गेरया, पाछे नै भी गोबर गेरया। बेबे, अपन जो काम है ना, वो अपणा करम होवे है। काम ए नहीं हो तो के करां, सारा दिन ठाली बैठे रहां। हाँ तो ठीक है, कर ले अपना काम, मैं तन्ने कब नाटण लाग रही हूँ? मैं तो सिर्फ अपना सूट दिखाऊं थी अर मैचिंग की जुत्ती भी ल्या रही हूँ मैं तो, हैं। और इसा बढ़िया चूड़ा भी है और सारा मेकअप का सामान है। तेरे देवर ने अलग तै 5000 रुपये दिए थे, अक यो ले आइए, मैं तो वो भी लेकर आ रही हूँ। अर तू के मैं ना ल्या रही, मन्ने तेरी दया तो आवे है, पर जीजी मेरा इतना वो कोनी कि मैं तेरे खातर भी ल्या दूं। अर वो भी, ऊं भी आदमी ल्याया करे, सुहाग ल्याया करे, वे सारी चीज तो वो ल्याओगा जब ए तेरा बरत लागेगा। मानती होगी इस बात ने तो? हाँ बेबे, मानू हूँ। हाँ, ठीक सै। न्यू मत ना सोचा मैं तेरे ती न्यू वो करूँ हूँ, मैं तो अपनी जिठानी होने के नाते दिखाऊँ थी तेरे ती, है ना सुथरा? जमा सुथरा बेबे। ठीक है, मैं डांगरां करके आऊँ काम। हाँ, हाँ, करया, करया, मैं कद नाटूं तन्ने। और मैं न्यू कहूँ, डांगरां करवाण चाल पड़या करने, ये तो बाबू और दो म्हैस और ले आए। मेरे गेल फालतू बकवास करने की जरूरत ना है, मैं तन्ने डांगरां का काम करने की देखण लाग रही सूं। मैं ना करूँ डांगर डुंगरां का काम। हाँ, डांगरां काम करण ने के हो रहा बेबे तेरा? क्यां ती बेबे, मेरा कोना बस का, मेरा आदमी कमाण लाग रहा और मैं डांगरां का गोबर गेरूंगी, है क्यों? वे दो हाथ पां तेरे हैं और वे मेरे हैं, फर्क के है इसमें? घणा ए फर्क सै, मेरा ब्योंत सै और तू गरीब सै, तो तू ए करेगी, मैं ना करूँ। तू है इस घर के नौकर की ढाल, मैं तो बहू हूँ घर की। और मैं नौकर हैं? मैं न्यू ना कहती, मन्ने कहण लाग रही, मैं बहू हूँ इस घर की। ठीक है बेबे, जिसके कर्मां में जो लिख रखा है उसने वो करना पड़ा है। हाँ ठीक है, जा कर ले, देखिए ना इसे। मैं तो तन्ने जलाण ते ही ये सूट दिखाऊं थी, ना तो मैं तेरे बरगी ने सूट दिखा दूं। देखिए ना, बेकार किते की। देख, या रेखा किसी बात मारे, न्यू भी कोन देखदी अक तेरी बड्डी बाहण है। और न्यू और कहवै मेरे पर। भागवान, के करण लाग रही है? किमे ना, कपड़े धोए थे, कपड़े सुखाऊं। कपड़े तो सुखावा ठीक सै, पर या शकल कुकर रोण बरगी बना रही है तू? ना, ठीक सूं। बात के है, बात बता। इसी तो कोई बात कोनी स्याणा। अरे मेरे तै बावली बात लकोगी के तू? के बात सै? क्यों माड़ा मन कर रही तू? ना, किमे बात कोनी, बस थोड़ा सर में दर्द हो रहा था, और कुछ कोनी। सर में दर्द हो रहा था? हाँ। अरे सर में दर्द तो पहले भी होए सै, पर आज यू ढाल मुंह उतार री न्यू, आंख्यां में पाणी आ रहा। के बात सै, बात बता। कुछ ना, मैं न्यू कहूँ थी, और रेखा सूट ल्याई है, तड़के करवा चौथ है ना। हाँ, हाँ। बस वा दिखावै थी, न्यू कहती तेरा देवर मेरे खातर सूट ल्याया, जूती ल्याया, और वो चूड़ी चाड़ी, और मैं ना सूट देखण लागी ना, सूट का हाथ भी को लागण दिया मेरा। मैं बोली, "बेबे, मेरा सूट खराब हो जाएगा।" इतनी बड़ी बात कह दी उसने? अरे माड़ा मन नहीं करया करदे। के हो गया, भाई नौकरी पे है तो वा नौकर की बहू कुहावै सै, अर मैं मजदूर हूँ तो तू मजदूर की बहू कुहावै सै। पर चिंता ना करे, मन्ने भी बेरा सै, यू बरस भर का त्योहार है ना। हाँ। न्यू खाली कोन जाण द्यूं तेरा। देख, मैं तेरे खातर के लेके आया। सूट? और तन्ने के सोची थी भाई, तू मेरे खातर व्रत रखेगी तो मैं तेरे खातर कुछ भी नहीं लेके आऊंगा? किसा क लग गया? जमा बढ़िया लग गया। और मन्ने तो न्यू लगा था आई गेड़े की ढाल इब काल भी मेरा बिना सूट त्योहार जागा यो। अरे न्यू कुकर जाएगा? मन्ने नहीं दिखदी? तू बरती रहेगी तो मेरे खातर, और मेरे घर का सारा काम धंधा करे तो मन्ने भी तो कोई चिंता फिक्र होगी। देख भागवान, है तो यू सस्ता है, पर जिसा मेरा ब्योंत था, मैं उसा लेके जरूर आया हूँ तेरे खातर। बेशक सस्ता हो, यो मेरे खातर तो करोड़ां का सूट है। और मन्ने बहुत खुशी हुई, आप मेरे खातर ये सूट ले आए। और बाकी कितना रुपया का आ गया? घणा महंगा तो नहीं है? ना, महंगा भी कुछ कोन्या, बस 250 के रुपये का है। 250 का? ठीक है, चलो कोई बात कोनी। बाकी लाग तो घणे गए, 250 भी है ना। भागवान, अगर अपने घर के ब्योंत ने देखूं तो 250 भी घणे हैं। हाँ, जब ये तो कहूँ। पर तू मेरे खातर बरती रहेगी, मेरी जिंदगी बढ़ेगी, तो उस हिसाब से देखे तो कुछ भी कोन्या। हाँ। अनमोल सै यू 250 रुपये का भी। जब तू बरत रखेगी, इसने पहरेगी ना, मैं भी धन्य हो जाऊंगा कि मेरी घरवाली मेरे खातर बरत रख रही और तेरे अरमान पूरे हो जाएंगे, तेरा नया सूट आ गया। अर वा रेखा न्यू कहवै थी, अक इब लगे को ल्या सूट, तो इब के ल्यावै सा, तू जाकर डांगरां का काम कर ले। अर मन्ने तो बस न्यू कही थी, अक बेबे डांगरां का करवाया, दो म्हैस और ल्या बाबू, इब काम घणा हो गया ना, मेरे पे एकली बनदा कोनी। कोई बात नहीं, मैं भी हूँ ना तेरी गेले, लाग लपट के कर लिया करेंगे। अरे वा पढ़ी लिखी घणी सै, तन्ने बेरा पढ़े लिखे धोरै दिमाग घाट हो सै, वो म्हारे गरीबां की फीलिंग ना समझते। अर ना उन्हां न्यू बेरा घर में के काम धंधा करना हो है, क्यों बड़े घर की है, उन्ने कौन सा काम कर राखे हैं? अर फिर भी बालक सै म्हारी तो, तू काली ना मान्या कर, अपना जिसा बना लागी रहा कर, तेरे पर ना बना, तू मन्ने कह दिया कर, ठीक सै? ना, मैं काम तो लागी रहूँ, फिर माँ भी कहवै थी, न्यू बोली, बेटी तू बड्डी है, तू इसने सिखा, वा बाळक सै मेरे स्यामी तो फेर भी। अर वा नू बोली, तू तो घरां भी गोबर गेरया करदी, आड़ै भी गोबर गेरै, गोबर के हाथ भरे रहे हैं। अर देखियो, घर का काम कर कर मेरे हाथ किसे हो रहे हैं। अरे भागवान, यू गोबर धन भी भाग आळे नै मिलै है। देख, इस बहाने पशुआं की सेवा हो जा, घर में घी दूध खाण नै मिल जा, भैंस ब्या जा, सुथरे पीसे लागै तो 10 रुपये म्हारे जुड़ जा। ऊं तो तन्नै बेरा है, खेती बाड़ी में के बचै है अर के हम जोड़ सकै हैं। खेती बाड़ी में तो फालतू लाग बेशक जा करते, बचदा तो किम्मे कोनी। बस यो तो रोळा हो रहा है। बाकी तू चिंता ना मान्या कर, वा तो इब्बे बच्चा बुद्धि है, छोटी बाण मान्या कर उसनै। जो भी कहवै इस कान तै सुणी अर इस तै काढ दी। चिंता ना करया कर, मैं हूं ना, खुश रहा कर बस तू। बस आप मेरे गेल्ला रहो, और मन्नै किमे कोन चाहंदा, सूट साट मैं कुछ भी कोन मांगू। और बस देखिए, आपका साथ चाहिए है। एक और बात कहूँ सूं। हाँ। बाबू की सेवा करया कर अर माँ की सेवा करया कर, अर जिसा उस बहू पर बणै उसनै करण दिया कर। तू उस पर प्रेशर ना डाल्या कर काम का। पढ़ी लिखी सै, सारे ढाल की बात जाणै है वा, आच्छी भी कहेगी, भूंडी भी कहेगी, पर तू बड्डी बाण बण के उसकी सारी गलती माफ कर दिया कर। ठीक है। मैं भी तो संजय की सारी सुणू हूँ, तन्नै बेरा, छोटा है मेरे तै, पढ़ाया भी है मन्नै, लिखाया भी है, हाथ पाँव भी जोड़े लोगां के, जब जाकर नौकरी लाग गया। पर वो 1 रुपये का एहसान नहीं मानदा। वो तो मन्नै अर बाबू नै बेरा, हमनै कुकर जा जा के घरां में लोगां के पाँव पकड़े हैं, पर उसका के एहसान है? अर ना वो मानदा, वो तो मन्नै ही खाऊं पाड़ूं बोलै। मैं कुणसा घस गया? ना, घस्या तो कोनी। अर बाकी सही कहा करै, किसे का कितना कर लियो, कोई गुण स्यान नहीं होंदा। चलो, मैं थारे खातर रोटी घाल दूँ। हाँ, इतनै बणा ले रोटी राटी। ठीक है। मैं और काम कर लूँ एक आधा। हाँ, ठीक है। कती ए बावली रहगी जमा। लुगाई आली नू सोच लिया है कि इसनै कह दिया उसका बुरा मान जा, उसनै कह दिया इसका बुरा मान जा। अरे बावली, छोटी बाण सै तेरी, घर में खुश होकर रहना चाहिए था हमनै। या भी कती बच्चा ही बुद्धि ले रही है। पूजा, ए रेखा, के करण लाग रही सो दोनों? के हो रहा सै माँ? काम लाग रही थी। अच्छा, थारा काम ही कोनी सामने के भी लगे, सवेरे लाग गई थी तम। टाइम देखियो के हो रहा सै? फिर टाइम हो रहा, काम करण में टाइम तो लाग्या करै। हाँ, थारे ही है काम, और तो किसे का सै ही कोन्या, लाग्या करै टाइम। मैं तो नू सोचूं थी इस बामणी नै बुला ल्याऊं, कहाणी कुणी सुण ल्यां तम दोनों। माँ रुक जा, इबे टाइम लागेगा। हाँ। क्यां का, तन्नै क्यां का टाइम लागेगा बेबे? तन्नै तो इसे सूट में कहाणी सुणनी होगी। टाइम तो मन्नै लागेगा, नया सूट पहनना है, सुथरा ढाल तैयार होना है, मेकअप करना है, फेर कहाणी सुणांगे माँ। इसकी ओड़ तै तो चाहे इब लिया बामणी नै। हाँ रेखा, इसी बात क्यों करै बेबे तू? क्यों, के गलत बात कहूँ हूँ? तू क्या नया सूट ल्या रही है? ए, देख ले, गई ना रूस के, बता के गलत कहूँ थी मैं? तो आज का दिन तो डट जा, तेरे तो हमेशा की आदत होगी कि मैं ना कहूँ तो इसका मतलब यो थोड़ी सै। अरे बेबे, नया सूट ल्या रहा तेरा जेठ, कल ले ल्याया है। हैं बेटी, दिखा। बढ़िया सै। न्यू कह फिर ब्योंत कोनी म्हारा। बेबे, मेरे तो नुए को लागत ही अक ल्या देगा, फिर बेरा कोन कितने के रुपये करके ल्याया है। बढ़िया सै, ले, घाल ले इसनै। मन्नै नू लागै इसका प्रेस करण आली सै इबे तो। हाँ माँ, प्रेस करूंगी इब। चलो, प्रेस कर लिए। अर मैं नू कहूँ थी, इबे तमनै वार तो लागेगी, अर इसतै पहला डांगरां नै सानी गेर आ। ठीक सै माँ, मैं नू कहूँ। कौन गेरै डांगरां नै सानी? या, और तन्नै कहूँ सूं के, तेरा तो बेरा सै मन्नै, ना मुँह सुजावै नै। मैं क्यां ती मुँह सुजाऊंगी? अर ऊं भी माँ, तन्नै बेरा है इस बात का, मैं तो आज करवा चौथ की बरती हूँ, अर प्यास लाग जावै, अर डांगर ढोर का काम मेरे बस का ना सै। सही कही बेटा, बरत भी तन्नै कर राख्या सै, इसनै तो कर कोन राख्या है ना, अर सारा काम या ही संभालै, तन्नै तो प्यास लाग जाएगी, क्यों या तो माणस सही कोनी, इसनै तो क्यां तै प्यास लाग गई थी। माँ, क्यों जिदण लाग रही इस गेल? मैं कर आऊंगी। बस एक बार प्रेस मार ल्यूं इसका, फिर मैं डांगरां नै संभाल आऊंगी। ठीक सै बेटा, बेरा सै, तैं ही करेगी, इसके तो बस की सै कोन्या। अर तू शर्मा ले थोड़ी, तेरी जेठानी सै या, और बड्डे बड्डे बोल मारण लाग रही सै, कम से कम आज का दिन तो डट जा। फिर के बड्डा बोल मार दिया मन्नै? या ए कह थी अक कोन्या सूट में तो इसमें करूंगी करवा चौथ, मन्नै किमे धोरे तै जोड़ के कही थी? फेर कह दी तो, इतना भी ब्योंत कोन्या होंदा के, तू 1000 का पहर सकै है तो 300-400 का तो या भी पहर सकै है। हाँ, तो फिर मैं के करूँ, इसमें मेरी के गलती है, या गरीब है तो। बेटा। मैं प्रेस करके फिर जा आऊँ। ए पूजा, कोई बात ना, माँ तो न्यू ए ताती हुई रहा करै। तू सानी भेक आवैगी ना, इतनै मैं अपणे सूट का प्रेस मारूंगी तो तेरे का भी मार दूंगी। ल्या। दे दे, कोई तो काम ढंग सर का कर लेगी। ठीक है। मन्नै न्यू मत ना कहो, ये प्रेस करूँ हूँ ना। माँ, रहण दे ना तू। खामखा सिर होण लाग रही। के सिर होण लाग रही सूं? तू होवै वा कोनी दिखदी तन्नै? के सारयां नै एक से सार समझ राखे तन्नै? जेठाणी है वा ना दिखदी, सासू है वा ना दिखदी, बस बोल बुलवा लियो तेरे तै। दिमाग खराब मत करै मेरा, ठीक सै? हाँ। दिमाग खराब मत करै। शांति तै लिकड़ लेण दे दिन नै। दिमाग भी तेरे में ही सै, म्हारे में तो सै ही कोनी, म्हारे तो भूसा भर रहा है। थोड़ी हाण पहले तो न्यू लेक्चर देवै थी अक त्योहार के दिन बस लेण दे, अरे तू के करण लाग रही है माँ? हे बेटी, मन्नै भी इसा के कह दिया, मैं तो थारे तै समझाने लाग रही सूं। त्योहार का दिन सै, रल मिल के काम कर ल्यो, दोनों साथ में तैयार हो जाओगी, कहाणी दोनों बैठ के सुणोगी ना तो सुथरी लागोगी। जा, कर ले अपणा काम। हाँ, ठीक है, करूँ हूँ। पहला भी तो इतने प्यार तै बोल सकै थी, पर प्यार तै तो बोलणा आंदा ही कोन्या, सिर पर चढ़णा आवै है। जद मर्जी देख लियो इनने। ले आई है सूट, 200 रुपये का सूट है। मैं पहराऊंगी तन्ने करवा चौथ ने नया सूट। अर के कह थी, अक न्यू इसे बोल ना बोले, मेरी सासू भी मेरे सर पर चढ़वा दी, अर आप भी कती मारणी ढांडी की ढाल बोल रही थी। ले, ईब करी तेरे सूट का परेस, अर ईब पहराया तेरे ते सूट, तू भी के याद रखेगी, अक करी थी दुराणी ने परेस। ले, रेखा नाम है मेरा, कदे तू न्यू सोचती हो ना, हल्के मत ना लेओ मन्ने। देखिए ना इसी, मन्ने तो फूटी आँख नहीं सुहाती। अर तू करवा चौथ ने नया सूट पहरेगी, इसा हो ना सकता, तू मेरी बराबरी ना कर सकती। कदे तू न्यू सोचती हो, अक रेखा पहरेगी अर वो ही मैं पहरूंगी। पहर तू परेस के लत्ते, के याद रखेगी। रेखा ए, ए रेखा, हो ली बेबे तैयार? हाँ, नहा ली मैं। मेरा भी सूट दे दे, मैं भी नहा लूँ। घणी वार लागी मन्ने भी डांगरां का काम करण में। हाँ, ये बोच के क्यूकर ल्या री बेबे? प्रेस कोन करी? करी है। करी है? न्यू क्यूकर बोच रख्या फेर यो? यो के कर दिया सूट का? मन्ने जाणबूझ के ना करया बेबे, प्रेस करूँ थी ना, जब वा घणी ताती होगी, अर यो कपड़ा इसा ए है, चिपक गया। कपड़ा इसा ए है? बेबे, मेरा तो इसा चिकणा भी कोन था, अर सूट तो तेरा चिकणा था। तेरा का प्रेस करी, इसका तो कोन चिप्या। बेरा कोनी, मैं तो करूँ थी सुथरा ढाल, फेर इसमें मेरी गलती थोड़ी है, मैं तो भलाई तो करूँ थी, अक प्रेस कर दूँ तेरे सूट का, इब चिपक गया तो मैं के करूँ? हाँ रेखा, तन्ने तो इसी जगह तै जला दिया, इसका तो टाका भी कोन लाग्या जा सकदा। ठेकड़ी ला ले बेबे, मेरे सिर होण की जरूरत ना है, मैं तो आगे तै टाल कर दूंगी तेरे सूटां का प्रेस करण की, ठीक सै? अर तू न्यू कह इसका ठेकड़ी ला ले, इसका तो किम्मे कोन लाग्गै इब। के बात होगी? ना, किम्मे। देखे ताऊ, मैंने इसके सूट का प्रेस करी थी, ये थोड़ा जल गया, तो इसमें मेरी क्या गलती है? जल गया? हाँ, जल गया इस पे सूट। ए बोड़िया, माड़ा ध्यान तै कर लेंदी बेटा। तो इसमें मेरी क्या गलती है? मन्ने तो इसके अच्छा ही चाह्या था। अक या तूड़ी बे कहूंगी तो इसके सूट का प्रेस कर दूंगी। इब बता जल गया, मन्ने जानबूझ के करया यो? आप भी मेरे ते ही कहण लाग रे। ए कहंदे कोनी बेबे, बस समझाऊं था मैं तो। अरे चलो, जो हो गया सो हो गया, इब तो के करया जा इसका? कोई बात ना भागवान, इसका रफू करवा ल्याऊंगे, फिर पहर लिए तू कुआं इसने। आ जा इब, क्यों जी दुखी कर रही है? आ जा। ठीक सै, चलो। आ जाओ इब तम भी। देख लिया इब तो तन्ने बावली, मैं तेरे तै जब ठीक कहूँ था, मखा रै एक बार इस सूट नै पहर के दिखा दे, किसी क लाग्गै है तू। पर तन्ने तो बेरा नी के दिमाग मारया था। ना जी, मैं तो जिस दिन बरत रहूंगी, उस्से दिन पहर के देखूंगी। फिर यो बरते खातर ल्या रख्या था, बरत आले दिन पहरना था मन्ने, मन्ने ज्यां तै ना पहर के दिखाया। अरे मानू हूँ मैं बरत खातर था, पर आदमी एक बार पहर के देख ले तो न्यू बेरा लाग जा फिटिंग किसी है, किसा लाग्गै है, किसा ना लाग्गै है। ये लागी ना इस पे बुरी नजर, ये पहर ले के पहरेगी। बड़ी आस उम्मीद तै लेके आया था मैं, मखा त्योहार का दिन है, म्हारा जिसा ब्योंत सै, अपने ब्योंत के हिसाब तै बड़ी आस उम्मीद तै न्यू सोच के आया था कि बालकां की माँ पहरेगी, बहुत सुथरी लागेगी। पर मन्ने के बेरा था, इस ऊपर आले नै कुछ और ए मंजूर है। मेरे कर्मां में सूट था ए कोनी पहरणा, अर नहीं तो मैं प्रेस करके खुद मैं जाऊँ अर बाद में डांगरां नै पाणी पूणी प्याण। फिर माँ न्यू बोली, अक डांगरां नै पाणी प्या आई। रेखा आपका सूट का प्रेस कर रही थी, न्यू बोली मैं कर दूँ बेबे। अरे वो तो सादी भोली है, उसनै इतना ज्ञान कड़ै है, मानू पढ़ी लिखी है, पर घर के काम में उसनै इतना ज्ञान ना है। तेरे तै कह राखी रै, मखा तू काम कर लिया कर, पर तू मानदी नी, तन्ने उसके भरोसा छोड़ दिया। इब देख ले के हो गया यू। मन्ने के बेरा था, इसा बेरा होंदा मैं आके कर ल्यूँ, 5 मिनट लाग गे। बस मन्ने न्यू लोभ कर लिया, अक आंदे तैयार होकर कहाणी कुणी सुण ल्यांगे। मन्ने तो चिंता ही भी हो रही है, मेरे धोरै तो कोई पीसा भी नहीं, ना मैं बाबू तै कह सकदा, ना भाई तै। अर खड़े पां आज त्योहार नै के लेके आऊंगा तेरे खातर, तू के पहरेगी? ना, कोई बात कोनी, सूटां बिना के करवा चौथ कोनी होंदे, के नया सूट पहरूं जदे करवा चौथ न्यारा बना के। कोई बात कोनी, अर जल गया तो जल गया, बालक सै, उसने के जाण करके जलाया है? अरे बावली, या ए तो मैं कहूँ हूँ, उसने कौन सा जाण करके जलाया है? पर यू त्योहार न्यू कह्या करैं बड़े बूढ़े, कि इस दिन तो नया कपड़ा लत्ता पहरै ना, बहू जबे सुथरी लाग्या करै। मर्द माणस का तो खटा ज्या, पर के पहरैगी तू? कोई बात कोनी, मैं पहर लूँगी। यो रह्या नी, दूसरा देख लूँगी और कोई। दो तीन सूट पड़े हैं मेरे पे, कुण सा पहर लूँगी। इब एक काम करिए। हाँ। देखे, तू बड्डी है, समझदार है, इस बारे में ना तो माँ नै कहिए अर ना संजय नै कहिए। और उल्टी खोपड़ी का है, मनमानो उसनै गाल दुफड़ देण लाग जाएगा। अर त्योहार से घर में कलेश हो गया ना, और बाबू भी फिर धमकावैगा मन्नै भी अर तन्नै भी। ना। तू फिर भी समझदार सै, स्याणी। मैं किसी जमा ए पागल हूँ, सूट खातर उनके घर में कलेश कराऊँ? अर उनके घर में के, अपणे घर में होगा कलेश भी। बाहर के भी न्यू सोचेंगे, "अक या तो समझदार थी, इसने घर में कलेश करवा दिया।" अरे, इसे बात का तो रोला है कि हम समझदार के चक्कर में सारी जगह मर्द आण लाग रहे हैं। हमने कदे न्यू सोचा ही कोनी कि म्हारे तै छोटा है। मैं तो न्यू मानू हूँ कि मेरी बराबर का है, अर है भी मेरी बराबर की बाह। माँ बाबू भी हमेशा, उन्हें जब भी गुस्सा करया करदे, मैं न्यूए कहा करदा कि बाबू, यो छोटा है, इसने गुस्सा ना करो, इसने लाड प्यार तै राखो। एक तो मेरा छोटा भाई सै। अरे हम अगर यो अच्छे उलाहने देंगे तो लोग बाग भी हमने कहेंगे। अर किसे नै ठीक ए कही है, समझदार की मर होया करै। आपां समझदार हाँ, अपणी मर आवै चौगरदे तै। कोई बात ना भागवान, सोच के तो कुछ और आया था, पर जो परमात्मा नै मंजूर है, वही होकर रहेगी। न्यू कर, जा, नहा धो ले और अपनी कहानी कुणी सुन ले। और जो कुछ बनाना खाना हो तुमने, वो बना खा लियो। ठीक। डांगर ढोरां का मैं कर लूँगा, तू अपना काम कर ले बस, जा। इब तो मैं कर आई थी डांगरां का। कोई बात नहीं, फिर कर आई थी तो नहा धो ले, और सांझ धार डोकी का जो है मैं कर लूँगा। ठीक, इब इस सूट का के करूँ मैं? इसने कुछ ना कर, तू आड़ै गेर दे, नहीं उन्हें दिखेगा तो खामखा यो कहेंगे। अर माँ कहवै ना, के बात हुई, न्यू कह माँ बोदी सिलाई लाई थी, सिलाई उधड़ गी, नहीं तो उसने गाल देगी वा भी त्योहार सूं ही, अर अच्छा ना लागे, बालकां नै गाल देगी माँ। ठीक है, मैं नहा नहा ले। हे परमात्मा, तू किसी परीक्षा ले रहा है? मैं गरीब जरूर हूँ, पर इतने बुरे हालात मत करै कि हमने एक एक रुपये खातर मोहताज होना पड़ै, लोगां की बात सुननी पड़ै। सोच कर तो न्यूए लाया था कि भाई गरीब हूँ, लेकिन मंदा ले ले, पहर लेगी तीज त्योहार नै। पर यू जाणबूझ के करया इस बोड़िया नै। दिखै सै, वा नी चाहती कि अनपढ़ गवार है बेचारी, सादी भोली है, या उसकी बराबर में बण ठण के खड़ी होवै। पर मैं भी किसा बावला हो गया, बुराई करण लग गया। मैं नहीं चाहता इस घर में कलेश हो, इसलिए ठीक होकर रहना पड़ेगा और माँ बाबू भी समझाने पड़ेंगे। चल भाई, काम कर ले अपना धार डोकी का। इसके मैं के लिकड़ जाऊँ ना। एक बात बता, माणस इब नहा धो के बाल भी नहीं बावै। आज करवा चौथ है, तन्ने मेरी तारीफ करी है? तारीफ तो तेरी जब करूँ ना, तेरे पायां में चप्पल तई पहर रही ना, न्यू ए तू हांडै, को लाली लिपस्टिक ला रही ना, तैयार तू हो रही ना, क्यूकर तारीफ करूँ तेरी? ला रही रे। मन्ने तो दिखती कोन्या, कह तो मेरी आंख बनवा ले। अरे कह तू फिर ये अपना वो कर ले, के मन्ने ना हो, तेरे धोरै तो वा बता, देख अलमारी ठाडी ठुक री है। इब तू एक बात बता, मैं यो इतना सुथरा सूट लेकर आई थी, नया सूट पहर रही, यो ना दिखता? सूट जो सा मैं ले आया था, वो क्या तन्ने अब पहरा? वो है यो। अरे तो जा, वो तो नाभि ए कलर का था। नाभि ना था, तेरी आंख कमजोर हो रही सै, यो ही सूट था। समझ में आ गई? चलाओ मत ना। मैं चलाती कोनी, तू के है, किस ती देखा था? नाभि रंग का, न्यू और बता दे मेरे ती। अरे तू शक ना करे बड़मा। पर नाभि रंग का सूट दे किस ती है? नाभि में अर हरे में तो घणा ए फर्क हुआ। लाल अर नाभि में तो भाई ले मैं मान लूं एक जिसा सा हो जा है। भाई इन लुगाइयां की तो शक करण की आदत नहीं जा। अरे तेरे खातर ल्याया था, दो ल्याया था, एक उसने ले लिया होगा फिर भाभी ने, कह रहा माँ तै दिए थे मन्ने तो दोनों। भाभी ने तो कोई सूट ना लिया, झूठ मत ना बोले, साची साच बता दे। मैं न्यू कहूँ था, देख तेरा घणा सुथरा लागे है यो सूट, अर तू तो इसी लागे जणू आसमान तै आई है कती परी। ही पानी मारे है। ले बस, हद होगी। इब अपने आदमी की माड़ी मोटी तारीफ कर दी तो पानी मारना हो? अच्छा, इब मैं तेरा आदमी होगी? अरे मतलब लुगाई। बेरा कोनी कित रह रहा तेरा दिमाग, तो समझ में कोनी आ रही। मैं तेरे ते साची बताऊं, इन खंभ्यां पर चढ़ चढ़ के या इसी नौकरी है, बस दिमाग खा लिया मेरा गोड्यां में। कहूँ के मैं हूँ, मुंह में तै लिकड़ै के मैं है, समझूं के मैं हूँ, समझाऊं के मैं हूँ, मैं के करूँ? मैं तो बस छोड़ूंगा या नौकरी नाकरी कुछ ना। हाँ, नौकरी छोड़ेगा, नौकरी का तो मैं ब्याही आ रही हूँ। वो मतलब सॉरी। हाँ, अरे, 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 सच्चाई। तू इन बातां तो छोड़। सच्चाई आ जाया करे मुंह पे। तू इन बातां छोड़। कित जा तैयार होकर? एक ठिकाणा है, ड्यूटी पे जा। ड्यूटी पे जा है? आज करवा चौथ रे यार। फिर करवा चौथ तो सांझ ने मनाना है ना। तो सांझ हो रही है, 5 बज लिए। एक अर्जेंट काम आ गया। मन्ने ना बेरा के मैं अर्जेंट अर्जेंट ना है, आज का अर्जेंट काम यो है, मैं बरती हूँ और आप घरां ही रहोगे। मेरी बात सुन, लाइन टूट रही है, अर जै मन्ने वा लाइन ना जोड़ी तो सारी रात गाम में लाइट नहीं आवे, माच्छर खा करेंगे। मन्ने कोनी बेरा, मन्ने किसे तै कोई मतलब कोनी। आज का टाइम आपने न्यू कही थी मैं छुट्टी लूंगा, तो छुट्टी देन पूरी निभा। इब आ ल्यूं 1 घंटे में। ना, मन्ने ना बेरा। मेरी बात सुन, इतना चांद भी लिकड़ जा, रो छलनी ही मैं मुंह देखा, रो सांझ ने देख ली, इब आ ल्यूं। हाँ, यो कोई मतलब है? हाँ, तन्ने न्यू कही थी करवा चौथ वाले दिन पूरे दिन की छुट्टी है, मैं कित्ते भी ना जाऊं। अर इब न्यू कहो मैं तार जोड़ूं, क्यों? तड़के जोड़ ली अपनी तार तूरां ने। आंती आणा कलाकंद ल्याऊंगा और वो गोलगप्पे ल्याऊंगा तेरे खातिर। मन्ने ना। और के खाया करे तू फास्ट फूड, पिज्जा? मन्ने ना बेरा, मन्ने ना चाहिए किम्मे। मैं पिज्जा भी ल्या दूंगा। और सुन, एक नंबर का गिफ्ट पैक करवा के धरवा रख्या दुकान पे, आंती आणा ठा के ल्याऊंगा, सरप्राइज है। हैं? बहुत जोर का। जल्दी आइए तै। जल्दी? मन्ने तो जाणा ही आणा है, करणा है कुछ नहीं, उड़े तो मिनट सारी 10 लागणी बावली। पक्का? और गिफ्ट ल्याऊंगा आंती आणा। ठीक है, तो जल्दी आइए। जल्दी आऊंगा। 10 मिनट में आ जाइए। इतना एक काम करिए तू। हाँ। पूरी बनाइए। हाँ। और खीर बनाइए। इतना सामान बाहर ते ल्याओगा तो पूरी खीर बनाऊंगी। मन्ने प्यास लाग रही है, सुबह की भूखी हूँ। वा भाभी करवा लेगी किमे, और कौन भाभी राजी होगा, खाओगा खीर, हलवा, पूरी, सब्जी बनाइए। गिफ्ट महंगा है ना? गिफ्ट तेरे घाट तै घाट, आइडिया बता दूं कम तै कम तन्ने? बता। 16-17 हजार का। बस? बस? मैंने सोची कुछ गोल्ड का बनवाओगा। वो गोल्ड का ही है। सही है। तो गोल्ड का फिर 16-17 हजार में क्या होगा? क्या होगा? एक नंबर का। चल ठीक है, देखूंगी, कुछ तो लेकर आओगा। कुछ? जल्दी। एक नंबर की चीज है बावली, जे तेरा पसंद ना आवे, बाहर मरिए पगां के। अच्छा, तो ठीक है, नहीं तो मन्ने भरोसा थारे पर। सै ना भरोसा? तो भरोसा ही राख दूंगा ना, मतलब, ठीक है, जाऊं मैं। कुछ को ना। ना, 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 के मतलब है? मतलब ले आऊंगा। मन्ने देख भरोसा सा नहीं होंदा है। इब तन्ने कदी भरोसा है? इब आप न्यू कहो थे रे। के कहूं था? देख ली। जा हूं, तू मन्ने बातां मत लाओ, जान देगी। अच्छा, तो जल्दी आइयो है। ठीक है। बेरा ना के गिफ्ट लेके आओगा, गिफ्ट का नाम सुनते ही तो कति चांदना सा हो जाए। बेरा ना कितनी वार में आओगा, कितनी वार होगी गए ने, और न्यू बोला 10 मिनट में आ लूंगा, कब से का होगा, कितनी वार की बाट देखूं हूँ। रेखा, किसे चक्कर से काटण लाग रही सै? किमे काम क्यों ना कर लियो? काम तो के कर लूँ माँ, वो थारा बेटा जा रहा था। बेटा जा रहा है? आज भी जाण दिया तन्ने वो? अरे कम से कम आज तो रोक लेंदी। माँ, मन्ने कही थी ना, वो छुट्टी ले रहा था, और फिर बेरा ना क्यों कोई फोन आ गया उसके धोरै, अक बोला जाणा पड़ेगा, एक तार हट रहा, वो लगा के आऊं, और गए ने 1 घंटा सारा हो गया। इस छोरे के भी समझ में कोनी आती, बता। आज तो घर ना रहना है, टाइम तै बर्त बुर्त खुलवा दे, ना काम जरूरी हो रहे हैं इसके। देख ले, आज तो त्योहार था, त्योहार का दिन तो कम तै कम रहना ही चाहिए था, पर बेरा ना गोली दे के नर लिकड़ लिया। बेरा ना के होणा इस छोरे का, इसने हमेशा ही ना अपनी मनमर्जी चलाई सै, इसने कितना ही समझा दियो, इसका कोन्या पल्ले पड़े किमे भी। मेरे तो टेंशन हो रही है इसी भुंडी। तो टेंशन तेरे के म्हारे भी होगी, कितनी देर होगी उसने? बता तो दिए, 1-1.5 घंटा हो गया। तो फोन मिला ले उसका धोरै, पूछ ले कित रह गया। फोन ना लागता उका। फोन ना लागता? रेंज तै बाहर बतावै है। इसा तो हो ही कोन्या सके ना, जिब भी मिलावां फोन मिल जाए है, आज इसा के हो गया? इसा कड़ै चले गया जो रेंज तै बाहर हो गया? मन्ने के बेरा माँ, मैं आप टेंशन में हो रही हूँ, के करूँ? कित जा रही थी तू? अरे मैं तो बाहर थी, लुगाइयां धोरै बैठी थी, वे सारी बाट देखण लाग रहे थे ढल चांद की। और चांद की के, उनके भी कईयां के जा रहे सैं, वे कोई बेचारे आण आले हैं काम पे तै अपने। अरे वा पूजा? मन्ने ना बेरा, भीतरे होगी वा। किसने भेजूं बता, जे कोई बेरा भी पाड़ के हो तो उड़ै। क्यों, मेरे जेठ ने भेज दो। घर नहीं सै क्यों? मन्ने ना बेरा, मैं पापा तै बूझ ले किते होगा, आड़े बैठा होगा, या फोन करवा दे किसे न किसे ने तो कह। इब कितनी वार होगी, कितनी एक बार बाट देखूं, और दूनी दूनी टेंशन बढ़ती जाण लाग रही है मेरी। तेरे बाबू भीतर सै? भीतर कोनी, बाहर बैठा उड़ै। अच्छा, हाँ, जीतू भी बेरा ना कड़ै सै। जीतू, ओ जीतू, सुणदे कोन्या? जाके देख ले ना माँ, आड़ै तन्ने जीतू पाओगा। अरे तो रुक्के मार दिए, जो उरै नै बैठा तो होगा ना। हाँ माँ। ले, तम भी भीतर बैठे के करण लाग रहे सो? इतने रुक्के मार लिए। बात के होणी थी? वो संजय का बेरा पाड़ै ना, फोन मिला उसका धोरै, उसका फोन भी ना मिलदा, ना वो आया सै। कित जा रहा है? के बेरा नू कह सै, उसका कोई ऑफिस में तै फोन आ गया था, छुट्टी तो ले राखी थी उसने। ये रोला कर रखा है। रोला के करना था? वो छोरा का फोन कोन्या मिलता, 1-1.5 घंटा हो गया उसने गए ने। संजय का? हाँ। इसा के होया? इब देख। फोन फान तो मिलदा भी कोनी रे, क्यों फिर? फिर इसको गया उसका नहीं गया वो? जा रहा है ताऊ, न्यू कहो था, एक तार लगा के आऊँ, तार तूर उड़ गया होगा, फ्यूज फ्याज। तो एक बार आप जाके देख के आइयो। जा, देख फोन उसका मिलदा कोन्या, चिंता सी हो रही है, एक बार जा बेरा पाड़ आ उसका। अरे त्योहार का दिन है, आज कुछ सामान सौदा लेके आंदा होगा बोड़िया खातर, टेम तो लग गएगा। तो कम से कम फोन तो मिलना चाहिए ना, आज तै पहला ऐसा कदे भी कोनी होया उसका फोन ना मिले। अरे फिर इसे छो में क्यों आ रहे हो? के बात होगी? ड्यूटी पे जा रहे हैं, ड्यूटी के लिए घर आ जाएगा। ड्यूटी तै छुट्टी ले राखी थी उसने, नू के वहां उसके सर का कोई फोन फान आया था, जिब गया है वो। तो फिर काम सिर जा रहा है, बेकाम तो कोन जा रहा। अरे जीतू, जा भाई, एक बार छोरे ने देख आ, के करण लाग रहा, के नहीं। तने बेरा बीरबानी का काम सै, इनका बहम हो जा है। ठीक सै बाबू, मैं जाके देख आऊँ फिर एक बार दफ्तर में उसके। ठीक सै, इब नू तो सै कोनी बे, गाम तै बाहर सै। जा बेटा, कर लो किमे काम, आ जा तू। के आ जा? सारा कुणबा ठा रखा है। तो के करूं तो? के करूं? या भी बात। न्यू बताओ इब। हाँ। यो ट्रांसफार्मर तो टिक गया। हाँ। इब इसके आड़े तार तुर ला के बिजली सप्लाई कद तै हो जाएगी? घणे दिन हो गए, दुखी हो रहे हैं, टावरां ने मच्छर खा गए। इब हो जा, 5-7 मिनट में चालू हो जाए। इब यो तो भेड़ दिए इसके सारे जोड़। और एक इसमें जो बिचला तार है ना, हाँ। इसमें दिक्कत रह रही है, यो हटा के हटका लाना पड़ेगा। अरे एक फ्यूज में दिक्कत है, देख, यो उरले कानी देख, ये दो तार है ना, दो हैं। हाँ। अरे एक टूट रहा है। हाँ। एक करे रहा थोड़ा, माड़ा सा लोड पड़ते हैं। यो भी जागा। जुकर लाइट छोड़ांगे पाछे तै। लाइट छोड़ते हैं, जुकर भाई गाम में तने बेरा चाकी गंडासे सारी चीज चलती पाऊंगी। 1 मिनट में हो जाएगा। अरे तारा उसमें आगे शिकायत भी करके आए थे मामे ऑफिस में। वो एप्लीकेशन पढ़ ली थी मैंने। के पढ़ी थी? अक या टंकी हड़े छोटी टेक रहा कि इसका लोड बढ़ा दो, बड्डी टंकी टेक दो। अड़े कनेक्शन हो रहे हैं घणे, पर सुनवाई तो कोनी करदा। फिर भी एक बात बता, या म्हारे हाथ में कोन्या, ऊपर जाना पड़ेगा। ऊपर तो जाना पड़ेगा। हाँ। इब अपना घर में हो, अपना गांव में बिजली घर सै। हाँ। आड़े तो ड्यूटी थारी हो, म्हारा काम तो आड़े एप्लीकेशन लिख दे। इब आगे जो एप्लीकेशन भेजनी हो, थारा हाथ में तो है भेजनी। म्हारे हाथ में तो है, म्हारे हाथ में गाम गाम की जो दिक्कत समस्या है ना, वो मेटनी है। गाम में के नया लगा, के ना लगा, वो तो हम बस आगे तो म्हारे तो रहा होगा ना, आगे हम बता सके हैं। तो वो एप्लीकेशन नू बता दे, हमने भेजनी पड़ेगी, तो हम भेजोगे आगे टंकी खातर। देख, अगर 10-15 माणस, 20 माणस इकट्ठे होकर तम जाओगे ना अपनी शिकायत लेके, तो थारी सुनवाई जल्दी होगी। तो बेरो कोनी, उस दिन वो कौन बैठा था, एक शायद तू तो था कोनी, मैं गया था बिजली घर में। वो एक और पूछता ना, उसने भी नू मुंह था, कोई भाई आड़े एप्लीकेशन, बोले, हाँ, बोले, लिख के दे दो शिकायत, बोले, आड़े धर दो। वो तने पड़ी हुआ, वो देख के आया था मैं तो। वो के करे? बताऊं भी तो कोनी। फिर यो कर दे तार तूर, और बिजली का थोड़ा ध्यान रखिए, क्योंकि शायद टू टू बोल रहा था, अरे, लाइट छुटवा रखी के। तू चिंता ना कर, लाइट तो छुटवा रखी है, पर म्हारा रोज का काम है यो। रोज का काम तो है नू है, वो क्या करे ना, बिजली तार तो बच की रहो उतना। मैं न्यू सोच रहा था, एक वो थारा सीढ़ी पा जाएगी। सीढ़ी? सीढ़ी हो तो ना ले, इसने ऊपर लेने बढ़ाई दूं। ले आऊं फिर सीढ़ी? सीढ़ी ले आइए, एक बार यो फ्यूज इतने ये निचले तार लगा दे, मैं सीढ़ी ले आऊं भाज की। हैं? यार, इतने ये लगा दे आड़े। हाँ। मैं सीढ़ी ले आऊं, पाछे वो कर दिए तू, हैं? चल, ठीक सै। हाँ, ले आऊं हूँ। लिया। 10 एक फुट की हुआ, बतेरी के ओड्डे के? 10 एक फुट के ये उटड़े पे लाग जा, और फिर उस पर चढ़ जाऊंगा ऊपर में खंभे पे। बस ठीक सै तो। हाँ, लिया जल्दी। ले ला दो इतना, यो तो फ्यूज ला ही दूं। रुक, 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 कड़ा जा है, मन को उड़ा माणस इकट्ठे हो, तेरे भाई का करंट लग गया, उड़ा उसकी मौत होगी। के कही? हाँ। तू, अरे भाई, तू के कहण लग रहा यार? तने बेरा भी। अरे मैं सही कहण लग रहा हूँ भाई, जो मैंने मेरी आंखें ते देखा ना, वो बताण लग रहा हूँ, तेरे ते झूठ कोन बोलता। अरे वो के चल रहा भाई? उड़ा है ट्रांसपोर्ट तो। भाई ना, ओ भाई। घणा भूंडा मुंह कोनी करया करें, जीतू जा रहा है और वो दोनों भाई आ जाएंगे। जीतू फिर कौन सा भलार में सै? देख, भेजा तो नू था भी उसने देख के आ, ले आइए उसने आंदा, और वो भी उड़े जाके बैठ गया। ओ तेरा जुल्म हो जाए तेरा, एक के जना खंबा थोड़ा तार टूट रहा है, और भी तो उसका है काम है। तेरा बेटा नौकरी करे है सरकारी, वा भी प्राइवेट कोनी। फिर यो एक के लाग रहा सै, और कौन लाग रहा कोई? इसे धोरै फोन करना जरूरी था। अरे गाम का काम सै, जको कह दो तो नाट्या तो कोन जा। अर ना तो मोटा मुंह कर लें लोग, अर के आड़ लागे स्याणी, न्यू कहा करें, किसे ने काम आंदा तो को कह दे, किसे का भला होंदा ना तो नाराज नहीं होया करदे। उस बात खातर कोन्या नाटूं ने, भाई ना जावे ने, पर नू देख लियो ना, दिन कौन सा सै आज, या बहू बेचारी बाट देखण लाग रही सै, अर वो एक तो जा रहा था, दूसरा और गया। एक बात बता, चांदणा की तो जरूरत सब ने है ना, एक ने तो सै कोनी। अर मेरी बात सुन, छोरा आ जाएगा और सारे काम हो जाएंगे, पुत्तर ढाल बोल्या करे हैं। बेरा ना के बात हो रही है, कुछ अजीब सा लागण लाग रहा है। के अजीब लाग गया इब? कि मैं खाया, असल में जी लिकड़न तो भूखे मर जाएगा ना। बरती रह तो जरूरी रहना। अच्छा, मैं क्या आज ते बरती रहण लाग रही सूं, कै साल हो गए? फिर आज अच्छी बात करो। आज न्यारा के हो गया? बेरा कोनी, नू जी सा घबरावे है और ढाल का लागे है कुछ। जी घबरावे है? जिब तै नू छोरा की सुनी सै ना, उड़ै काम पे गया है, बेरा कोनी, अजीब अजीब से ख्याल आण लाग रहे मन में, के अर के नहीं, समझ ते बाहर हो गया। किसी ओली ओली बात करे है, काम पर दिहाड़ी पे गया है, सरकारी नौकरी लाग रहा था, 10 बगैली धरती। बेरा नी किसी बावली बावली बात करण लाग जाए, बड्डी स्याणी होंदी जा है, डूबदी जा है जमा। डट जा, डूबदी जा सै अक ना डूबदी जा है, माँ सूं, मन्ने बेरा सै के। तो मैं भी तो बाप होऊंगा, अक मैं दुश्मन सूं, इसी बात करण लाग रही तो। बेटा तन्ने घणा प्यारा सै। माँ ने घणा प्यारा होया करे। और माँ ने घणा। तो सै भी मेरा लाडला, बेरा कोन्या। सारे लाडले हो, चाहे एक और चाहे 10 हो। और दूसरी बात, इन बालकां ने समझांदी अच्छी लागे, तो आड़े बैठ के आपे न्यू करण लागी। तो समझा तो दिए, पर इन्हें के बताऊं इब, इन्हें समझाना तो समझा दूं, पर मेरा कोना, खुद कोना समझती मैं। खुद नहीं बांधे दिखेंगे, और आंदे तने माँ माँ करके ने अड़ अधर ठा लिया धरती ने। ठीक सै, मैं तो न्यू ही कहूँ सूं, तावला से करके आ जावे, ठीक हो जाए सारे काम। और किमे उतारे वो सोण सामण होया कर दिए के? हाँ, कर दिए सारे, बस बालकां की बाट देखण लाग रहे सैं, चांद की बाट देखां ही। चांद तो टेम पर लिकड़ा, तेरी तावळ में कोनी लिकड़ा, भूखी तो मन्ने कद कह दी, मैं तो बालकां की कहूँ सूं, इस बेचारी का पहला करवा चौथ सै। जीतू? जीतू? क्या हो गया इसका? जीतू? जीतू? क्या हो गया इसका? के बात सै? संजय! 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 संजय रे! जीतू, के बात सै? संजय! बेटा बोल! संजय! संजय! बोल देगा तो कोई नहीं हो। बेटा बोल। संजय! जीतू, क्या हो गया इसका? माँ, भाई बिजली ने पकड़ लिया। रोड़ा मर गया। फिर डॉक्टर के ले चल रहे इसने। हाँ, क्या हो गया? सुनो के? सुनो। क्या हो गया माँ? माँ, डॉक्टर के ले चलो ना इसने, डलिया। सुन दे कोन्या। एक बार डॉक्टर के ले चलो इसने। सुनो, उठो। आप दोनों को तो 10 मिनट में आ लूंगा। बाबू, किसी बात कहण लाग रहे हो? कुछ ना हो रहा इनके, ये बूढ़ जागा, सुनो। जनी बहू ने संभाल तू। उठ लो ना, न्यू कह के गए थे भाई 10 मिनट में। माँ। खड़े हो लो। जीतू, बेटा, तेरी सारी माने तेरा भाई। कहते नहीं इनको, बाबू बोला भाई, बात कर ले रहा। रेखा, बाबू आज कोनी मानना यो मेरी, आज हमने छोड़ के चला गया मेरा भाई। संजय। तू कह ना इसने, तू एक बार कहोगे तो ये जरूर बोल लेगा। उठ ले ना, माँ बोल ले। बाबू ठाण लाग रहे तुमने। बेटा, त्योहार का दिन है। जीतू, संजय न्यू कहा करता, बाबू, गेर कढवाऊंगा, ईंट मंगाऊंगा, बेटा। ना बाबू, ना भला ही भाया, बढ़िया गिफ्ट ले आऊंगा, नहीं यो गिफ्ट दिया मेरे ते। अरे संजय मेरे भाई उठ ले रे, बोडिया का बुरज खुलवाणा तने। आज तो त्योहार का दिन है, आज तो उठ ले रे। न्यू कहता माँ, चिंता ना करे, तू जद भी न्यू कहेगी ना, माँ मन्ने तेरी जरूरत है, मैं उसे टाइम आ लूंगा। बेटा उठने तो, क्यों नहीं सुनता तू मेरी? स्याणी, तू तो कहा करती कि मेरी सारी माने संजय, आज क्या हो गया? देख बेटा, ये तेरा बाबू के कहने लग रहा है, न्यू के तेरी तो सारी माने है, तो एक बार ही उठ जाए ना बेटा। उठ ले भाई रे, तू सारी बात मान्या करता हमारी, आज क्यों नहीं मानता? बेटा रे, न्यू धोखा दे के जागा, मन्ने नहीं बेरा। अरे, किसी का किसने के बिगाड़ा था रे, जो आज के दिन इसने यो दिन देखना पड़ रहा है। अरे भाई, उठ ले। अरे इस बहू का करवा चौथ ना खराब कर रहा, उठ ले भाई रे। बेटा, बोल ना किमे। रेखा। सैनी, बहू ने संभाल ले तू। उन्हें संभाल दे, उन्हें दे। लेके जा, इसने भीतर ले जा। अरे मन्ने इसा के बुरा करया था रे, तुम्हारे के तो मन्ने या खबर मिली। माँ, उठदी तो कोनी आ। जा, जा बेटा। सैनी, ले जा। रेखा, हिम्मत कर बेटा।